ये बस्तरिया फोटो बन के तैयार हो गए। जय जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी ब्लॉग में। तर के फेमस बोड़ा ला हेवय और बांस के करील लेके आ हेवय, तो ये सब के रेसिपी भी आप मन के साथ में मैं साझा करूँ। और ना संगवारी हो, मैं ना एकर ना अचार बनाए के सोचत हूँ। अब ये पॉसिबल है कि नहीं, ये मैं नहीं जानव, अभी बना पाऊँ कि नहीं, लेकिन ये सबके रेसिपी है। मिट्ठू, अभी मत चिल्लाना बेटा। तो ये सब की ना रेसिपी आप मन बर लेके आहूँ। और ये छोटे वाला ला खेक्सी किथे, एला शायद खेक्सा किथे, और आप मन कोती का किथे मैं नहीं जानव संगवारी हो। तो ये जो बोड़ा हेवय, एकर काफ़ी ज़्यादा फायदा है संगवारी हो। तो ये ना सीजन में ही मिलथे और काफ़ी महंगा मिलथे, काबर कि एमा प्रचुर मात्रा में विटामिन्स पाए जाथे। और ये ह बहुत ज़्यादा फेमस सिर्फ छत्तीसगढ़ में ही नहीं, एला झारखंड में भी बहुत ज़्यादा फेमस है। साथ ही साथ देश विदेश में भी अब एला भेजे जात हेवय, खावत जात हे, अउ सब झन एला बहुत ज़्यादा पसंद करत हेवय। तो एकर सब्जी बनाहूँ संगवारी हो, अउ एला ना पहिली हिसाब से ले हेवय, तो ये अतका कन जो बोड़ा आए हेवय, वो 300 रुपया के हरय। और ये कतका कन होही, मोर ख्याल से ना ये आधा किलो के आसपास होही संगवारी हो। तो ये एकर ना आप मन बर मैं ह रेसिपी देवत हूँ, तो मोर साथ वीडियो में बने रहा। संगवारी हो, मैं हा जो करील हे ओला साफ करत रहे हूँ, तो ऐसे छिलका निकालना है। ओकर बाद देखो, एला अपन हिसाब से आप मन कैसना पीस चाहिए आप मन ला, वैसने कटिंग कर सकते हो। कई झन मन किसथे घलो, और ये ना अचार बर हरे संगवारी हो, तो थोड़ा बड़े बड़े पीस रख दे हूँ मैं हा। और छोटे छोटे पीस जो होथे, ओकर सब्जी भी अच्छा लगथे, किस के भी सब्जी बनाथे। तो अभी एला साफ करत रहे संगवारी हो, तो सोचा आप मन ला भी दिखा देता हूँ कि कैसे साफ करे जाथे एला। एले कट जाथे, काबर कि बहुत ज़्यादा नरम रहिथे, कोपल रहिथे। एती करील ला थोकन उबाल के मैं छान लेंव, ताकि एकर स्मेल मत आवे। मैं हा भुला गे रहूँ कि मैं ब्लॉग बनावत हूँ, और मैं हा ना सब्जी बनाना चालू कर दे रहूँ। तो अभी से आप मन अगर समझ सकू तो आप मन ला मैं हा बता देता हूँ कि मैं हा सरसों के तेल ले हूँ, ओमा लहसुन और जीरा और तेज पत्ता के मैं फोरन दे हूँ संगवारी हो। ओकर बाद में प्याज डाल दे हूँ एमा। प्याज डाले के बाद में मैं एमा करील ला घलो भूंजे हूँ, साथे साथ अभी एमा कुछ भी नहीं डलाए। और एती टमाटर ला मैं किस के रख दे हूँ, लहसुन अदरक के पेस्ट आप मन हा डाल सकते हो। तो ये सब चीज एमा डलही। संगवारी हो, एमा डारबो हमन हा पहिली तो पताल, त ओखर बाद में सूखा मसाला, धनिया पाउडर, मिर्ची, हल्दी, अउ ओखर बाद जीरा पाउडर, गरम मसाला, अउ साथे साथ नमक डाल के बने से एला भूंज लेना हे। भूंजत भूंजत संगवारी हो, थोक थोक पानी घलो डालना हे। अउ एला आप मन कइसना खाना पसंद करथव, कई झन मन रसा वाला अउ कई झन मन ह सुक्खा, त मैं एला सुक्खा बनावत हव संगवारी हो। एखर बाद बनाबो हमन ह बोड़ा के साग। तो एला मैं ह धनिया डाल देथव एमा, काबर कि मोला एला सूखा ही बनाना हेबय। तो देखव, ये सब्जी तैयार होगे करील के हमर। बोड़ा ला धोए बर एमे गरम पानी ले हन और गरम पानी में एला डाल देना है। अउ संगवारी हो, एकर सबसे ज्यादा अगर कुछ चीज हेबय एमा जरूरी, तो एकर सफाई हेबय। तो एला ना इसने डाल के मैं हा आधा घंटा बर छोड़ देहूँ। तो एला ना अब्बड़ ज्यादा ही धोए लगथे, एमा मेहनत तो है ही। देखो, रेती अब्बड़ ज्यादा निकलथे, और ये पेड़ के नीचे होथे तेकर सेती। अउ एमा ना आसानी से इसे थोड़ा सा करके एक एक दो दो ठन ला, नहीं तो एकदम खींच खींच के करनी। ये देखो, ऐसे एक ले ज्यादा एला साफ करे लगथे। ये देखो, ये दे, मैं एक एक ठन ला भी करूँ। तो अगर ना एमा रेती रह जाई तो पूरा सब्जी के स्वाद बिगड़ जाई। एकर असली मेहनत एक तो बीने में हवय, साल पेड़ के नीचे में, सरई पेड़ के नीचे में होथे, अउ दूसरा एला धोए के। बाकी तो साग आप मन जैसने बनाथव तैसने भी बन जाथे, बस जैसे हमन हा मसाला वाला बनाथन वहीच बनथे एमा। तो एला मैं हा साफ करहूँ अउ काफी टाइम लगही, तो फिर बने रहा वीडियो में। तो एती बोड़ा हा धोवा गे हेबे अउ मैं एला काटत हव। तो बोड़ा ला काटत रहेंव तो बाहर के जो परत हे वो कड़ा रहिथे, अंदर के हा नरम रहिथे। अउ संगवारी हो, जब एला बनाथन ना तो बाहर के जो परत हे वो थोड़ा कड़ा लगथे, जेन पहली बार खाही ओला ऐसे लगही जेन मन चुरे नहीं है, लेकिन ऐसे नहीं संगवारी हो, वो इसने ही रहिथे एहा। संगवारी हो, ये बोड़ा ला मैं ह काट देव, कुछ ऐसे रहिथे। और ये एकर अंदर करिया रहिथे, त कई ठन ह सफेद वाला भी रहिथे। देख सकथव, ये सफेद वाला हे, ये भी सफेद, बहुत सारा सफेद रहिस हे। और जैसे कि ना कई ठन बोड़ा के ना बाहर के छिलका भी करिया रहिथे, जैसे ये अंदर भी करिया और एती बाहर भी करिया, तो ऐसे कुछ रहिथे बोड़ा हा। एला काट रहे हो, चलो बनाथन। तो सबसे पहले हमन मसाला तैयार कर लेथन। तेमन मैं प्याज डाले हव, ये दो ठो प्याज मैं डालत हव और एक ठो प्याज मैं काट के रखे हव फोरन दे बर, और लहसुन डाल देथन एमा। साथ ही एमा मैं अदरक डालत हौं, थोकन काली मिर्च, जीरा, एमे ए हेवय स्टार वाला जो मसाला होथे वो हरय, इलायची दू ठन, दू ठन लौंग डालत हौं संगवारी हो। उतना ज़्यादा मसाला के एमा जरूरत नहीं पड़य। अउ ये एक छोटे से दालचीनी। एमा मसाला आप मन ह, जैसे कई झन मन ह ज़्यादा मसाला वाला पसंद करथे, ओकर मन बर ज़्यादा मसाला, अउ कई झन मन तो एकदम सिंपल तरीका से भी बनाथे संगवारी हो, ये आप मन ह बना सकथव। अउ एमा डाल देथव मेहा टमाटर, अउ ये सब ला पीस लेथन। तो संगवारी हो, एमेर मसाला पिसा गे, मसाला के तैयारी हो चुके हे। तेल ह गरम हो गे हे और हमन डालबो फोरन। तो फोरन में तेज पत्ता ले हौं, ये देख सकथव फोरन में, और प्याज व्याज ये सब ला हमन ह डाल देथन। एती जब फोरन ह अच्छा लाल हो जावे, तो जेन मसाला हम पीसे रहेन, ओला डाल देना हे। अउ यहू मसाला ला संगवारी हो अच्छा से भूंज लेना हे, ताकि एकर जो कच्चापन हे, वो निकल जावे। तो संगवारी हो, अब बोड़ा ला डाल देथन हमन ह, अउ एला अच्छा से भूंज लेबो। तो संगवारी हो, एह अच्छा से भुंजा गे हवय। तो एमा डालत हन हल्दी, धनिया, थोड़ा रसा कढ़ाई कुछ ज़्यादा डालना है, लाल मिर्चा, गरम मसाला हे एमा, मसाला पहले से डाला हे, लेकिन गरम मसाला थोड़ा सा बस डालत हन संगवारी हो। अउ दिही एमा नून, नमक अपन स्वाद के अनुसार दिही। अउ सबो ला फिर बने से भूंजना हे जी। संगवारी हो, एमा मैं ह एक ठो टमाटर डालत हौं, मोर मन होइस हे मैं एक ठन टमाटर अउ डाले के, तो फिर एला डालत हौं, ताकि ये मसाला सन अच्छा से भुंजा जावे। एला अच्छा से भूंज लेना हे। संगवारी हो, बने से भुंजाए के बाद एमा डालबो पानी, अउ पानी डाल के बने सुंदर एला तोप ढाक के पकाना हवे। तो संगवारी हो, देख सकथव, बोड़ा ह तैयार हो गे, चूर गे बने। अउ एमा मैं ना हल्का से चिकन मसाला घलो डाले हौं, अउ साथे साथ एमा धनिया डाल देथौं। तो ये बस्तरिया फुटू बन के तैयार हो गे। संगवारी हो, बस्तरिया फुटू तैयार हो गे हवे। अउ ये जो रेसिपी हावे वो, मैं हा जैसे हमन हा नॉनवेज कुछ भी बनाथन, वही तरीका ले बनाए हावव। और कैसना बने हे वो तो चीखे के बाद पता चलही। अउ मैं हा एक दो बार बस चीखे हावव, जैसे जब मैं हा छोटे रहेंव तब के, तो वो स्वाद ला मैं भुला गे हौं, लेकिन अब कैसना लागही तेला मैं हा आप मन ला बताहूँ कैसना लागही तो। अउ बाकी बना डरे हावव, कैसे बनाए मही जानहूँ संगवारी हो। एमा बहुत ज़्यादा मेहनत लगथे, सबसे ज़्यादा मेहनत एला साफ करे के हावे। साफ करे के बाद तो फिर जैसने सब साग सब्जी ल बनाथे ना, वैसे ही हरे। और जोन एकर स्वाद हेवय, वो मोला ऐसे लगत हे खुशबू ले तो कि थोड़ा नॉनवेज टच रही। और सीजन के साग हे संगवारी हो, जब तक मिला तब तक खावा। तो वैसे ना, यह बरसात के शुरुआते बस में मिलथे। ओकर बाद में बरसात जब अच्छा बादल गरजथे, तब तो हमर फुटू के दिन आ जाथे संगवारी हो। तो पिहरी फुटू खाए में वो मोर सबसे ज्यादा जबरदस्त मजा आथे ओला खाए में, वो बहुत अच्छा लगथे। तो आज तो भात में यही ला खाना हेवय। तो संगवारी हो, एमे मैं हा बोड़ा साग खात हौं, कैसना बने तेला बताहूँ आप मन ला। एकर जो अंदर के हेवय ना संगवारी हो, वो ह नरम रहिथे, लेकिन ये ह ना थोड़ा कड़ा रहिथे, ला चबाए ले लगथे। और स्वाद में तो मसालेदार अच्छा लगत हे। अउ मोर रेसिपी वाला ये दो ठो मैं हा आप मन के साथ में रेसिपी साझा करे हौं। आप मन ला मोर ब्लॉग कैसना लागिस, मोला कमेंट करके जरूर बताहू। तो फिर चलथन संगवारी हो, देवा विदा अपन संगवारी रिचा ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़।